बड़ी जरऽ हवा। सोचत ही कि नहाइयै कि ना नहाइयै। मास्टरवा काकी है कि नहा ले, लेकिन इतना जरऽ है कि हिम्मते न करत हवा नहाए के हमरा। सोचा ही कि नहाऊं कि ना नहाऊं। अरे मत न हो, मास्टरवा के कहे देना, मास्टरवे से कम चलतौ। ठंडा मत देतू तो का होतौ। अरे खुजलियो होल है जी, बड़ी खुजली होल है, देखे था। हाँ तो खुजली होलौ त नहा सकले है, काहे कि खुजली होलौ त खुजलैते खुजलैते घाव हो जतौ। यही चलते नहा ले, साबुन से नहाइहे तो खुजली ठीक हो जतौ। वही तो सोचे थियै कि साबुन ले ले आबै हियै और नहा लेबै। लावा न 5 गो रुपैया दे दा, जाके ले ले आबै साबुन। आउ का कानमो में देखे तो खुजली होल है, साबरो हो गई है खुजली जी। ले ला रौदवो कर देलको, देखा ना रौदा कैले हवा, अब तो नहेबे करबो। हाँ तो ले ना, ले 5 रुपया ले साबुन के, और 5 रुपया के जाके कपूर ले लीहें। कपूर के कुछ करबो? आ कपूरिया डाल के तेलवा में और लगा लीहें जहाँ जहाँ खुजलिया होलौ, सब खुजली ठीक हो। देखू ना एनहु खुजली होलै, का करी। अरे कपूरिया लगाओ ना, नहा के तेलवा में डाल के कपूरिया मिला के लगा लीहें, सब खुजली ठीक हो जतौ। ठीक हो, जो जाके ले आओ, तब तक हम अगिया जला के रखा हियो। ठीक, बढ़िया से आग जला के रखिए, हम चाहिए नहाए, और नहा के एबो तो एकदम आग उग ताप लेबो। देखो ना एनहु एकदम खुजली होलै, साबरो खुजली इतना होलै ना। जाइयो हम जाके नहा के आबै हियो, तब तक आग जला के तू रखले रहिए। इतना खुजलाई थी कि हम का करी, हम समझ में। अरे तू सामनिया लगाओ ना रे, का करी समझ में नहीं आते है। और कपूरिया लगाओ। नहा ले लियो, बड़ी ठंडा पानी हलो बाप। अब आगिया जे ले हाथ में आज आ गेलो, लेकिन ज़्यादा देर बैठबो ना, अब हमरा जाए ला ना तो स्कूलो जाए में लेट हो जेतो, सब इंतजार करे तो हम प्रसादी काटे ला। बड़ी जरा हवा, सोचे थी कि नहाइयै कि ना नहाइयै। मास्टरवा काकी है कि नहा ले, लेकिन इतना जरा है कि हिम्मते न करत हवा नहाए के हमरा। सोचा ही कि नहाऊं कि ना नहाऊं। अरे मत न हो, मास्टरवा के कहे देना, मास्टरवे से कम चलतौ। ठंडा मत देतू तो का होतौ। अरे खुजलियो होल है जी, बड़ी खुजली होल है, देखे था। हाँ तो खुजली होलौ त नहा सकले है, काहे कि खुजली होलौ त खुजलैते खुजलैते घाव हो जतौ। यही चलते नहा ले, साबुन से नहाइहे तो खुजली ठीक हो जतौ। वही तो सोचे थियै कि साबुन ले ले आबै हियै और नहा लेबै। लावा न 5 गो रुपैया दे दा, जाके ले ले आबै साबुन। आउ का कानमो में देखे तो खुजली होल है, साबरो हो गई है खुजली जी। ले ला रौदवो कर देलको, देखा ना रौदा कैले हवा, अब तो नहेबे करबो। हाँ तो ले ना, ले 5 रुपया ले साबुन के, और 5 रुपया के जाके कपूर ले लीहें। कपूर के कुछ करबो? आ कपूरिया डाल के तेलवा में और लगा लीहें जहाँ जहाँ खुजलिया होलौ, सब खुजली ठीक हो। देखू ना एनहु खुजली होलै, का करी। अरे कपूरिया लगाओ ना, नहा के तेलवा में डाल के कपूरिया मिला के लगा लीहें, सब खुजली ठीक हो जतौ। ठीक हो, जो जाके ले आओ, तब तक हम अगिया जला के रखा हियो। ठीक, बढ़िया से आग जला के रखिए, हम चाहिए नहाए, और नहा के एबो तो एकदम आग उग ताप लेबो। देखो ना एनहु एकदम खुजली होलै, साबरो खुजली इतना होलै ना। जाइयो हम जाके नहा के आबै हियो, तब तक आग जला के तू रखले रहिए। इतना खुजलाई थी कि हम का करी, हम समझ में। अरे तू सामनिया लगाओ ना रे, का करी समझ में नहीं आते है। और कपूरिया लगाओ। नहा ले लियो, बड़ी ठंडा पानी हलो बाप। अब आगिया जे ले हाथ में आज आ गेलो, लेकिन ज़्यादा देर बैठबो ना, अब हमरा जाए ला ना तो स्कूलो जाए में लेट हो जतो, सब इंतजार करे तो हम प्रसादी काटे ला।